अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सुकमा के ताड़मेटला इलाका म नक्सली कति ले लगाए आईईडी के चपेट म आके 10 जवान होइन घायल। असिस्टेंट कमांडेंट नितिन भालेकर सहित चार जवान गंभीर रूप ले घायल। कोरबा जिला के कटघोरा के उप जेल म फूटिस कोरोना बम, 90 प्रतिशत कैदी पाए गइस कोरोना पॉजिटिव, प्रशासन म मचिस हड़कंप। प्रदेश म अभी स्कूल कॉलेज के खुले म हे अगोरा। मंत्री रविंद्र चौबे कहिस के कॉलेज खोले बर कुलपति मन से विचार मांगे जाही, राय आए के बाद ही एखर ऊपर लेहे जाही निर्णय। कैबिनेट बैठक म मंत्री परिषद कति ले मुख्य सचिव आरपी मंडल ल देहे गइस विदाई। मुख्य सचिव आरपी मंडल 30 नवंबर के होवत हे रिटायर। अमिताभ जैन बनही प्रदेश के नवा मुख्य सचिव। मुख्यमंत्री पहुंचिस शिवरीनारायण, एक दिवसीय मानव महोत्सव म होइन शामिल। स्वच्छ भारत मिशन के तहत ए बछर गांव म बनही 7000 ले ज्यादा सामुदायिक शौचालय। पंचायत मंत्री एकर बर करिस 210 करोड़ रुपया के राशि मंजूर। शौचालय के निर्माण जल्द पूरा करे बर अधिकारी मन ल देहे गइस दिशा निर्देश। छत्तीसगढ़ लघु वेतन कर्मचारी मन संसदीय सचिव ले करिन मुलाकात। नियमितीकरण सहित तीन सूत्रीय मांग बर सौंपिन ज्ञापन। सचिव ह कहिस, राज्य सरकार ले रखबो बात। मुख्यमंत्री भूपेश बघेल सुकमा म होए शहीद जवान के शहादत ल करिस नमन। कहिस, ए दुख के बेरा म हमन हन जवान के परिवार के संग। पुनिया के मौजूदगी म अइसे बनिस समन्वय के बैठक के बाद टीएस के बंगला म होइस मंत्री मन के एक संग डिनर। मरकाम बोलिस, निगम मंडल म नियुक्ति होही एही बछर। बीजापुर के पामेड़ थाना म पदस्थ कांस्टेबल ह थाना परिसर म ही सर्विस राइफल ले खुद ल गोली मार के करिस खुदकुशी। जानकारी के मुताबिक, जवान विनोद पोर्ते पारिवारिक समस्या ले रहिस परेशान। राजधानी के कारोबारी अपहरण मामला के होइस खुलासा। आपसी विवाद के कारण प्रॉपर्टी डीलर के होइस किडनैपिंग। राजधानी पुलिस ह पांच आरोपी ल करिस गिरफ्तार। नेहरू युवा केंद्र बिलासपुर के द्वारा युवा मंडल विकास सम्मेलन कार्यक्रम के आयोजन करे गए रहिस, जेमा राष्ट्रीय युवा पुरस्कार से सम्मानित नितेश साहू मुख्य अतिथि के रूप म शामिल होइस। संगे संग छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के अवसर म छत्तीसगढ़ी भाषा म लिखे, पढ़े अउ बोले के संकल्प देवाइस। मुंबई म टीवी आर्टिस्ट युवती ह अपन प्रेमी अउ उंखर रूममेट ऊपर लगाइस रेप के आरोप। युवती ह मुंबई के वसरवा थाना म दूनों के खिलाफ कराइस गैंग रेप के रिपोर्ट दर्ज। राजनांदगांव जिला के कलेक्टर टीके वर्मा ह नवा धान खरीदी केंद्र मन म खरीदी चालू होए के पहिली तियारी के लिहिस जायजा। नक्सल प्रभावित क्षेत्र जंगल गातापार म पहुंच के केंद्र म व्यवस्था बर दिहिस उचित दिशा निर्देश। लुतरा शरीफ म नवनिर्मित पर्यावरण वन के करे गइस लोकार्पण। समारोह म पर्यावरण वन ल बेहतर रूप देवइया वन रक्षक हफीज खान ल दरगाह इंतजामिया कमेटी द्वारा मोमेंटो दे के करे गइस सम्मानित। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।